भगवान के लाग गेलै। बेर से कुबेर भए गेलै। आब सामी हेतै कि चलि गेल हेतै? 2 घंटा से 3 घंटा भए गेल। अत भागले बाबू साहब भागले आय जाई बई। हे पपी के सिमन पर समार बाबा। हे जइबैया जुके हे दी इनमा। ए बाबू साहब हे चालिए आय भेला ए पपी पूरा ए हसीना आना। भगवान कतौ ने स्वामी के उद्देश्य देखियै। लागै छै स्वामी भागि गेलै छोड़ि के। आब केना मुँह देखाबै ले पोपी नगर के जइबै? आय पोपी के सीमान पर प्राण तेज देबै, लेकिन पोपी के नहीं जइब। ए ये मुहबा आज पाबैले समाज बाबा ए हो जइबै हो पोपी पूरा हे हो या आ ए ये बाबूसा एक कराए आयो बाबा आदे देखई बाबू हो ए हसीना आना मुँह देखाबैले हो धर्मराज बाबा पापी नगरी लौट के जइबै अशोक बाबू आय पॉपी के सीमान को प्राण के तेज देव ए बाबूसा लेकिन पॉपी नगरी के लौट के नहीं जेबै भगवान। आय जो पॉपी नगरी के जाय छिए माँ जी कहतै जाओ बेटे नहीं त पुतोह कतस हेलो सब हंस दुश्मारत। पवन वीर, ए हो पवन वीर। हाँ बाबा। देखा देखा अबला एते रोदन कए रहल छै। अच्छा। ज्योति महाराज एकर आशा देखते देखते उ कनली बन निकल गेलै। अच्छा। आइ सती अबला एते पोपी के सीमान पर रोदन कए रहल छै। की करल चाहे छियै बाबा? पवन वीर आब सती अबला के कहना छै कि एतऽ से तू लौट जा पोपीपुर। अहिने जेबै, एना नहि जाय, अपन रूप के बदलि लिअ अहिना। आ कोनो गामे समाज में जेना लोग रहै छै वएह रूप धए लिअ आ तब जेबै। ठीक छै पवन वीर, चलो। ई सब कोनो एते कपड़ा खोल के राखि दियौ आ ओहिने जेबै दोसर कपड़ा पहिन के। ओहने जेना छै। हाँ, अब ओकरा तब न कहबै। जल्दी करो बाबा जल्दी। ए दियो बाबा, चलू जल्दी। ठीक छै, चलू पवन वीर। एहो चाली एहो हे बाबू हे हो पवन वीर। बाबा आबि गेलियै। आबि गेलियै। हाँ, हनुमान जी के कहियो नहीं, सब गद्दार ने राखि लेतै, नहीं तऽ चिन्ह लेतै। हे हो पवन वीर, ऐसे के तू राख दहा, चल जा घर, तू चल जा। हाँ, आप बाबा कहियो तऽ एकरा। हे अभागल, हे अभागल, तू किया एते रोदन कए रहल छा? बाबा तू लौट के तू चल जा अपन घर। बाबा जकरा घर में आग लागै छै पूरा समाज जानै छै। उ बात तऽ सही छै, लेकिन हो बाबा जो घर में आग लागै कोई नहीं जानै बाबा। आय चललै करमैया भागिन के फूटि गेलै कपार। हे सती अवला, हाँ, अगर हाथ के लिखल रहतियै तो हाथ लेके मेट देतियै। ई विधना के लिखल, ई परमात्मा के लिखल मेटे वाला कोई नहीं छै। हे अभागी, हे अभागल, कथी ले तू एते रोदन करे छा? जो विधना के लिखल हेता तोर पति अवश्य घुरि के एता। हे सती अभागिन, हाँ बाबा। अगर तोहर स्वामी रहतिया तो तोरा साथ लेके जतिया। तोहर स्वामी नहीं रिया है अभागिन। बाबा आई अभागिन के दुनिया में कुछ नहीं बचल। जय नारी जय नदी में बाबा नैया यो नैया खेबैया नहीं, वही नैया के रहना बेकार छे बाबा। जय स्त्री के पति नहीं है वकरा ऐ संसार में रहना बेकार ये। की करी बाबा? भागल। हे अभागल, अगर तोहर स्वामी रहतिया तो तोरा साथ लेके कनली मन तोरा ला जतिया। हे अभागिन, तू कतनो एते रोदन करभा तू आपस आवे वाला नहीं छे। एके गो चीज भए सके छे बाबा। हे अभागल, जो तू अपन स्वामी के जिंदा रखे ले चाहे छो अभागल, जा जा अपन गहबर में, अपन गहबर में तू पूजा करिहो, नित्य दिन दू मूर्ति एक मूर्ति के भोजन करिहो। जो भगवान के लिखल हेता भागल, जो तोरा भाग विधाता साथ देता तो कहियो न कहियो तोर स्वामी अवश्य लौट के अइता भागल। जा जा अपना घर में तू अपना देवी देवता के पूजा कर। सही कहलिए बाबा। हाँ सही कहलिए। ठीक छे, जो एहि संसार में कोई सहारा हमरा आब नहीं रहले बाबा। एही लिए कहल गेलै अभागल, सुनियो कि जेकरा कल के माँ के दूध से बढ़ के मिठाई नहीं छै और आइ काल्हि